विशाल सागर रत्न गर्भ सागर जहार गर्भरु जन्म पड़ी धत्री भग्नी वैकुंठ पटराणी महालक्ष्मी मौतार भ्रत सागर नंदन जलंधर विश्व विजयी विश्वत्रास जलंधर नही केही जड़े हे समकक्ष गरीब समर पड़े सीढ़ी स्वर्ग मर्त्य पाताल नगरी ए विश्वर हेपी सम्राट विश्व विजयी विश्वध्वज जलंधर केही जदि कहिब मो विरुद्धे रोषना चलाई मौ तार रोषनाटक उत्पादन करिदेवी कारण मो हेबी विश्व विजयी विश्वत्रास जलंधर अबे चल आम धनुच्छर जलंधर को निकटे चल अबे चल मते दिया नहीं निश्चित कुशन अरे कहीं हरि भक्त ब्राह्मण को करो अत्याचार कहीं के धर्म अर्जन करछो कहीं ब्राह्मण छड़ा आम राज्यटा को कोहड़े साइलुनी आम महापुर को कुड़े साइलुनी आम तो सहजके छाड़देबू हे कोहड़े के छाड़बू ना एते सहजके छाड़देबू अरे महाराज कौन करिछे ब्राह्मण कौन न करछे मानिब हमार शत्रु हम तनुज वंशर शत्रु से कपटी नारायण को प्रशंसा करी ब्राह्मण आम कथा शुणी ना मु कहली आम महापुर होती भगवान ताको नाम जय ध्वनि दे हेले निर्पठ ब्राह्मण आपण को नाम शुणी धिकार करदेला मणिमा कहला कुआरे आपण होती गोटे नर्क रक्षित बद्ध कर दिंतु ब्राह्मण जलंधर एड़े तोर तोर पारो साहस हेला कि परिबे अरे मते खोरिलु ऋण धिकार पापी नफ चुछु मोर नाम मुखे ए पापी जलंधर मन रख पापी जे निजर प्रशंसा सुनिबा को चाहे सेटा गोटाए नरक कीट ए पापी जलंधर आमको कहलु आम महाराजा को कहलु आम महाराज आगे से भगवान नारायण को कहलु ए निर्पथ ब्राह्मण मरबू बंचा जदि चाहू ताले पका पका महाराज जय ध्वनि अबे पका ब्राह्मण भलरे कहूछि मणिमांक नाम जय ध्वनि पकाओ तोहर मधुर कंठ बंचे जीवु ब्राह्मण अबे पका ब्राह्मण अबे जय ध्वनि पका नहीं छार दानव गोटाए जलंधर ए हरि भक्त ब्राह्मण मुखरे तार नाम न धरिब तुंडे धरुछि धरिबी मो प्रभु नारायण को नाम हाँ हाँ मो प्रभु नारायण को नाम पापी जलंधर अरे रे ब्राह्मण एड़े तोर ठाण धरु मुखे नारायण
ପରିତ୍ରାଣ ତାର ନିକଟ ହେଲା ମରଣ ନାହିଁ আরে নির্বদ্ধ নিশ্চয় হেবু বদ্ধ বদ্ধ পারি ফলো ধর্ম অমানিয় হই হই অছু পাই হারিলো বড় ধর্ম ফাটিলা তোর ধর্ম ফাটিলা তোর আতে ইষ্টকু তোর সুমରରେ ধর্ম ফাটিলা তোর ନାଇଁ କ'ଣ ଭାବିଛ ତୁମେ ମାନେ ସାର ମରଣର ଭୟ ଦେଖାଇ ଭାବିଛ ଧରି ନବ ପ୍ରଶଂସା କରିବେ ପାପିତ ନବର ନାଇଁ ଏ ପିଣ୍ଡରେ ପ୍ରାଣ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପିଣ୍ଡରେ ପ୍ରାଣ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧରୁଥିବେ ମୋ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣଙ୍କ ନାମ ହଁ ହଁ ମୋ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣଙ୍କ ନାମ ଓମ୍ ନମୋ ନାରାୟଣ ଓମ୍ ନମୋ ନାରାୟଣ ଓମ୍ ନମୋ ନାରାୟଣ ଅସୋ ବେଶ କପଟି ନାରାୟଣ ରକ୍ଷା କରୁ ଆସି ମୋହର କବଳ ମୁଁ ଆସିଲି ଭୟ ଦେବି ଏ ପାପିଷ୍ଟ ବ୍ରାହ୍ମଣର ନାମ ଅସ ନାରାୟଣ ରକ୍ଷା କର ତମର ଭକ୍ତକୁ ମୁଁ ଜଳନ୍ଧର ଦେବର୍ଷି ଓ ତମେ ହଠାତ୍ ଏଠାରେ ଯେଉଁ କର୍ମ କଲେ ପଡ଼ନ୍ତି ଘୋର ପାତକ ନରକରେ ତୁମେ ପୁଣି ମହାଜ୍ଞାନୀ ମାନେ ହୋଇ ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣକୁ କରୁଛ ହତ୍ୟା ଅର୍ଜୁନ କରୁଛ ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ପାତକ ଦେବର୍ଷି ଧାନରୁ ଗଜା ବାହାରି ପୁଣି ଦିଅ ଇ ଫଳ କିନ୍ତୁ ଫାଦର ନୁହେଁ ଜଳନ୍ଧର କ୍ଷତ୍ରିୟ ମାନଙ୍କର ଧର୍ମ ହେଉଛି ବୀରମାନଙ୍କ ସହିତ ସଂଗ୍ରାମ କରିବା ଆଉ କୀର୍ତ୍ତି ଅର୍ଜନ କରିବା ତୁମେ ପୁଣି ଗୋଟେ ଗରିବ ନିରୀହ ଭିକ୍ଷାର୍ଥୀକୁ ମାରୁଛ ତମେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଦେବର୍ଷି ଯିଏ ମୋତେ କରୁଛି ଋଣ ଧିକ୍କାର ମୁଁ ତାକୁ କ୍ଷମା ଦେବି କ୍ଷମା ଭଲ କଥା କହୁଛ ନାଇଁ ନାଇଁ ତାଠି ତାଠି କହୁଛ ଶଳା ଶଳା ଆମ ମହାରାଜାକୁ କୋଳେଇ ସାରିଲାଣି ଆମ ରାଜ୍ୟଟାକୁ କୋଳେଇ ସାରିଲାଣି ଆମେ ତାକୁ ଏତେ ସହଜରେ ଛାଡ଼ିଦେବୁ ମୁଁ କୋହୁଳା ଏତିକି କୋହୁଳେଇବି ତାପରେ ଆଉ ଟିକେ କୋହୁଳେଇବି କୋହୁଳେଇ ପୁରା ଧୂଆଁ କରିଦେବି নাই কোহলা নাই পথ চক্ষ ওট সবিধান বীরর ধর संविधान राज संगे राजा
कहाई कर पालन क्षत्रिय धर्म संविधान नहीं এইটা মহাপাপী এইটা মহাপাপী হীন বীর্যবল নিরীহ ମାନଙ୍କ ସହିତ କରୁଅଛି ଖେଳ ମରିବ ମରିବ ପାପୀ ନିଶ୍ଚୟ ମରିବ ବିନାଶ ତୋର ଅନିର୍ବାର୍ଯ୍ୟର ପାପୀ ମନେ ରଖ ପାପୀ ଧର୍ମ ନିଶ୍ଚୟ ରହିଛି ଧରାରେ ଯୁଗେ ଯୁଗେ ଧର୍ମର ଜୟ ମରିବ ପାପୀ ନିଶ୍ଚୟ ମରିବ এইটা ଏ ଗରିବ ବ୍ରାହ୍ମଣର আশীর্বাদ নুয়ারে পাবি অভিশাপ ঘর অভিশাপ ঘর অভিশাপ ଶୁଣୁ ସଦେବର ସେ ଶୁଣୁଛ ଏ ନିଶ ଲୋକଠାରୁ କେତେ ସାହସ ଭିକାରୀ ହୋଇ ପୁଣି ଦେଉଛି ମୋତେ ଅଭିଶାପ ବଞ୍ଚିବ ପୁଣି ମୋର ମଙ୍ଗଳ ନାଇଁ ତମର ସେ ନାଇଁ ମାରିବ ନାଇଁ ସାମାନ୍ୟ ଦଣ୍ଡ ହୋଇ ଟେକି ଫଳ ଆମକୁ ମାରୁଅଛି नारायण नारायण ଜଳନ୍ଧର ତୁମେ ତାକୁ ଦେଉଛ ବିନା ଦୋଷେ ମରଣ ଏହା ତାଙ୍କ ଅନ୍ତର ଜଳା ଜାଳି ଉଠେ ଜାଳି ଦେଇପାରେ ତୁମମାନଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ନାରାୟଣ ନାରାୟଣ দেবর সিংহ বসন নিঃসৈন্য করিবি ফলন সম্মান মাগিবি ত্রিপুর জনতা যদি নদেই সম্মান ওসর অসন করিবি প্রতিবাদ প্রতিরোধ মতঙ্ক মিশাই দেবি মাটির দেহরে ଏହା ହେଉଛି ମୋର ବିରୋଧର ପରାକାଷ୍ଠ ସକଳ ଦଣ୍ଡ ସଜକର ସର୍ପ ସୈନ୍ୟ ବଳ ଆଗାମୀ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୋଇବ ପ୍ରସ୍ତୁତ କାରଣ ମୁଁ ହେବି ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ विश्वोत्रास जलंधर नहीं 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 मो आशा कोहड़ा आशा राजा आज्ञा में आशा कोहड़ा आशा राजा आज्ञा में हरिभ पालन संसार रे धरी बसे ही पापिष्ट नारायण नाम मु ताकू केबे न करिबि क्षमा कारण मु हेउछि विश्वोत्रास जलंधरंकर सेनाध्यक्ष कालो दंड अपेक्षा कर बापा शिवस्व ब्राह्मण मु हेले कोहला समय असुविधा देखी एमिति घाटर पानी पियाबी एमिति घाटर पानी पियाबी पोखा धोथिबो आ ये कोहला गुण गाउथिबो रे बापा कारण मु होची कोहला सुविधा देखी एमिति कोहलेबी पूरा कुहले कुहले धुआं करी दे